बाहर झार बहनी सब मेकअप उकअप तो कोई बहनी। अब देखो तनी आई हो दादा चश्मा तो वहाँ के छूट गई बटे ला भाई में धो दे तनी। चली देखी कहाँ बानी बाजार कहीं लिया चले के बरखा बुन्नी के दिन हो गई जल्दी से कहीं लिया चली तनी बाजारे। चली कहाँ बानी लगा तो चौकिया पे ए जीरो रे जे सुतल बनी हाय सुन तनी हाय के तो ना नींद में हो गइल बनी जी सुतल बनी है जा हम जने आओ नहीं दुआरिया में बैठल होगा पूरा उधर खोजनी कहीं दिखाइए ना जने रे जा सुतल सुनी ना बोला आए पहले नीक से जाग जाए निधि में पूछा तनी बोलो सुनी हमार बतिया सुनी पहले कह तनी तैयार हो गइल बानी चली ना मार्केट लिया के तनी चले 5 मिनट सुत लो ना ई कैसे कहनी जी 5 मिनट सुत ले तो 5 मिनट सुत ले तो चली उठी पहले नहा ली दे यहाँ लुक हो जाए चली सुन तनी आय 5 मिनट सुत लो 5 मिनट और जाना बाद में चली पहले नहाई तैयार हो गइल बानी मान ली बरखा बुन्नी दिन बाटे जानते बानी बारिश उरिश आ जाई तो कैसे बाजार चलल जाए के ना जा पाए ना आ जान तनी ना पैदल जाए के बाटे हां करो भाई को मांग ले छुआ ना जा इतना का जरे के बार रे के दिन दाता की 5 मिनट बाद मान 5 मिनट उठी 5 मिनट को बाद में उठी चली नहा ली ना चल लिया 5 मिनट 5 मिनट ना 5 मिनट मात्र 5 मिनट घड़ी से देखा 5 कैसे हो गइल बनी जी अस्कती है तो 5 मिनट सुत लो जा एक उठी जी उठी चली नहा ली हम पलटिया मंगवा ले का बैठो ना सुत लो ए बैठो नहीं तो तैयार यार हो गइल बनी हां हम बिगड़ कुर्ता पाटा लेके आओ उठी पहले रग उठ तो और चली नलकम चली हम लेके आवत तनी मेरा भी दम तब आके बता देती मैं सुत धारा करी कर तो मिल गई बैंकवा में कहाँ बा वो मिल गई लेना चाहिए मतलब बाटे ना मर्द से बाजारे जाए बाटे नहीं छोड़ देती नहाई तो चाहे नहीं नहाई तो लेकिन मतलब बता का करी कहीं के पड़ी नहा ली ले जाके देवई पड़ी मग्गा बल्टी पिठियो मोले पड़ी गोड़ों हाथ दबाई पड़ी कुछ लायक तो बटले बाटे बाप काजी आई हाँ तो बाप हो बाप ऐसा अस्कती है मर्द नहीं देखले रहनी आई काजी लोग के जगह के गई ना कहनी चली नलका में लेके आवत नहीं कितना मेहनत से लेकर तुम देखो हम ले के आवत नहीं चली नहा ली चली चली एकदम तबाह मतलब नहीं रही ना तो ए मर्द के गोड़ हाथ मलने से अच्छा रही गटाइए दाग कमवा देते सुनी ना जी आय चली नहा ली लिया देनी बल्टी चली चली उठी उठी चली जल्दी से जा कपड़ा ले हमरा के ई कैसे करे नी जी 5 मिनट हमार परेशानी नहीं दिखाई देला जानत नी तनी मनी रहल फेर लवली तो लगैनी लिपस्टिक किने के बा फेर लवली किने के बा कितना सामान कुछ किने के बाटे वहीं जो महीना में उड़ाइले रहता है चली पहले चली उठी चलो चल पानी चला दे चल आई हो दादा सबुनिया भुला गई अच्छा रुकी चल ना हाय लेके आओ तनी सबुनिया मैं क्या हुआ मर्द तुम तो मर देता कहाँ रोक देनी है सबुनिया मालूम पड़ा था कहाँ बाटे का करी अकेले हम का देखी कहीं लौकते नहीं थे कहाँ खोजी भुला गल बनी का भुलाइल नहीं खे यही जा धैले रहनी है लगता कोनो लड़का आई ना को ना उठा लेगा ना को यही जा दुकान लगैले रहे ना को ना लड़को वो का करे एगो मर्द बा तो मर्दो लड़कवे में लड़का बनल रहेला ऐसन कैसन हम मर्द पागे नहीं है भगवान लड़का नियर अस्कतिया एकदम अस्कतिया खाली सूती का करे चली नया मंगा देतनी
हई देखी आई हो मरद ए मरद से तो हमार जीव पाक गइल बा एकदम का करे हम फांसी लगा के मर जाई का हो दादा ना हट बे पूरा पानी डाल दे तब को नहीं खुलता कुंभकर्ण हो गइल बानी का जी सुनैते नहीं बका ओए दिमाग खराब कर दिल भाई मरद हमार ना एकदम दिमाग खराब कर दिल मर जाई का हो मर जाई या तब से तैयार हो यार आई हो भगवान पूरा हमार साड़ी लेटा उठा गइल अरे तेरा बहिनी के चोद मेरा री है लाइफ है साबुन लग करले आई थुरिया मटियम ना मादल तेरे ज्यादा पूरा खोज के आ गई नहीं मिलल मार दे के बुला हम मार दे जाकर से ठीक बा तैयार भइनी जाए खातिर मार्केट सुबेरे से कितना कुछ कह भइनी गोड़ दे भइनी ओकरे बाद पानी चलैनी नहाए खातिर तब भैंसा नहीं सूज जाए बचा है रहता है अरे सीतल बेरा विपत करे वाले तेरा बाप के बेटी चोद कितना नींद आवता कुंभकर्ण हो गइल बनी हां कुंभकर्ण तेर काला तार बाबू लगा तरन का कुंभकर्ण बार-बार कुंभकर्ण कहले हई लेटवा देले किनारे और ने हवावे ले एक लेटवा ले हट पूरा हट तो नहाए के कोई के गई नहीं हुआ ना कपड़ा ले आके धो देहनी पाक गइल बानी हमें मरद से बाप हो बा अरे हम तोरा से पाक गइल रे हम तो हसे पाक गइल बानी ठीक बा एगो मार्केटे जाए कहत त हुआ ना जो खाली सूज जाता टे कैसन मर्दे के पाले हमार बाप महीना में तोरा आइले रहता तो हम का करी रे चल सुते फिर भी तब कैसा सुती गिरा